मोर कोरा के खेलइया लइका आन ओ, तोर कोरा के खेलइया लइका आन ओ। दुख म गोहराथन। जय जोहार संगवारी हो, आज हमन जावत हन कुंवारी माता के घर, अउ आप मन भी चलो संगे संग देख लो कि कुंवारी माता के घर कइसे हे, ओकर दर्शन भी हो जी। त हमन जावत हन उमा भांचा उम्मे, ठीक है। त अभी हमन रास्ता म हन फिलहाल तो। तो फिर हमन प्रॉपर आ चुके हन संगवारी हो कुंवारी माता घर, अउ बहुत झन कुंवारी माता से मिले बर आए रहिस, त अंदर में पूरा भीड़ हे। त ये देख सकथो बाहर के व्यू हरे, ह दो ठन शेर हावे अउ बजरंग बली के मूर्ति भी हावे। त आप मन भी कभी आहू ना त एल देख के जान डरहू कि इही हरे कुंवारी माता घर करके। त बस अइसने सामने में ये सब कुछ हावे, त आप मन ह बिल्कुल देख के ना कभी भुलाए के लायक नहीं। त अउ ये हरे अंदर के जो कि पूरा फोटो मन लगे हे दुर्गा माता के, बहुत से भगवान, अउ ये हरे काली माता जो कि एकदम ज्यादा विकराल लगत रहिस हे, बहुत ज्यादा डरावना टाइप से। तो फिर वो साइड से जाबे, ओकर बाद फिर आगे हन पूरा मूर्ति हावे मेर के, जो कि ए हरे कुंवारी माता का आसन, जो कि पूरा खीला के बने हे संगवारी हो। अउ वो हरे ओकर झुलना, जो कि ए भी बहुत पूरा खीला खीला वो भी बने हे। जब जोत जवारा बोथे तब वही में कुंवारी माता ह झूलथे। ओकर बाद देख सकथो बहुत झन आए रहिस हे। अउ बाबू एकर ले नी हटो कहत रहिस हे, बघवा चमन ला देखत रहिस हे। चल बाबू, चल, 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 चल। हाँ। ठीक है संगवारी हो, अब आप मन सोचत हो संगवारी हो, ए माता कोन हरे करके, त ए माता हरे बाहर से आए रहिस हे, जो कि ये माता आगे रहिस ओकर ऊपर, त सब ला, ओकर सब दर्शन करत रहिस हे। अब ये बाबू ह ना ओकर ले टरे के नाम नहीं लेत रहिस, दिमाग खराब हो गए रहिस हे। अउ सामने माते साठ ही ना संगवारी हो, पूरा मूर्ति मन ह रही सामने च में। अउ ये हरे पूरा कुंवारी माता के घर के ओकर आंगन, जो कि पूरा भर चुके रहिस हे, काबर कि बहुत झन मिले बर आए रहिस। थोड़ा देर बाद संगवारी हो कुंवारी माता के दर्शन होबे करही, तभी वीडियो में पूरा बने रहो, काबर कि दर्शन बहुत जरूरी है भाई, आप मन भी देख लूहू, ठीक है। ओकर बाद ये हरे फ्रंट के पूरा मंदिर है, काली माता के फिर से वो चित्र बने है सामने साइड, त सामने ही आते साथे सब कुछ आबे। आप मन भी कभी आहू कातरो तो देख लू, ये हरे ओकर झूलना देख सकथो, पूरा खीला के हरे भाई वो झूलना भी। अउ तो कुछ क्षण में थोड़ा वेट कर लो संगवारी हो, आने वाला है माता रानी ह। तो फिर फाइनली कुंवारी माता आ चुके हे संगवारी हो, ये देख सकथो माता के दर्शन के बाद अब हमन ह चलबो घर। तो संगवारी हो, हमन एकर रुक गए हन एक कन सेल्फी ले बर। देख सकथो बाबा ले हमर गांव खरे पुलिया हा। उधर देख, उधर, इधर, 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 इधर। जे मन नया हो चैनल में सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन नेक्स्ट व्लॉग में। धन्यवाद।